पींदे न प्हाड़िये लोक, ए ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ए ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ए ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ए मौसम ला लैंदे न प्हाड़ी। कौन कौन पींदा ठंडा पानी? हत्थ चुक्कियै। ए ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ए ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ए मौसम ला लैंदे न प्हाड़िये लोक, ए मौसम ला लैंदे न प्हाड़िये लोक। ओ साढ़े प्हाड़ियें दा केह् खाना, केह् खाना, केह् खाना। साढ़े प्हाड़ियें दा केह् खाना, केह् खाना, केह् खाना। साढ़े प्हाड़ियें दा केह् ऐ खाना? गलाओ। हैं? मेरे कन्नै एह् गल्ल ऐ, कोई गल्ल निं, मिगी सनाओ चोरी चोरी, केह् खन्ने अस? केह् खन्ने? ते कन्नै केह्ड़ा साग? तुस केह्ड़ा साग खंदे ओ? सरेआं दा? ओ मक्कुए दा टोडू, आहे, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना। जिन्ने बी डोगरे इत्थै बैठे दे, कोई हत्थ उप्पर कन्नै सुन। सारे डोगरे ना, ते ताली, जोरदार ताली वही लोग बजाते हैं जिनकी बाजुओं में दम होते हैं, हाथ अगर। क्या कहना है? मक्कुए दा टोडू ऐ, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना। मक्कुए दा टोडू ऐ, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना। ते कन्नै केह्? केह्? जोरियै बोलो, केह्? लस्सी नेईं खन्ने, पीने अस डोगरे। पीने बेशक आं, पर एह् साढ़ा ट्रेडिशन नेईं ऐ। हरियाणा च, पंजाब च ज्यादा कल्चर ऐ। साढ़े जम्मू दा केह् ऐ? देहीं भल्ला? केह्? मक्खन? कोई सौखा कम्म। अस रौह्ने सरूईंसर, साढ़े घर दे बाह्र केह्ड़ी ऐसी चीज ऐ प्हाड़ें च जेह्ड़ी सौखी मिली जंदी, कोई कम्म करने दी जरूरत निं ऐ। कढ़ी साग ढोडा, दही ते साग ढोडा, पैह्लें धार कड्ढगे ओ, फिर गरम करगे ओ, फिर बिच ओह् पागे ओ, ते फिर दही जमागे ओ। सौखा कम्म केह् ऐ? चटनी। केह्ड़ी चटनी? ओह् बी औखा ऐ, अज्जकल घट्ट होई गेदी ऐ। सौखा कम्म। चाय, उसके लिए चीनी चाहिए, पत्ती चाहिए, दालचीनी चाहिए, दूध चाहिए। हाँ, सैल्ली मर्च, ताली मारो इक बारी जोरदार। ये बात। हो मक्कुए दा टोडू ऐ, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना। मक्कुए दा टोडू ऐ, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना, सागे कन्नै खाना। मर्च ने, मर्च ने बन्नी लेई ऐ मौज, ठंडा पानी पींदे ने प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे ने प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे ने प्हाड़िये लोक, ठंडा पानी, ए ठंडा पानी पींदे, ए ठंडा पानी पींदे, ए मौज मेला लैंदे, ए मौज मेला लैंदे, ए ठंडा पानी, ए ठंडा पानी पींदे।